जे व्यवहार छ, वो सारखी छ आंबेनोद हरिभक्त पारायण। विनोद महाराज रेवाळो सिद्धेश्वर तांडा। और साथोसाथ दूसरो भजन आंबेनोद हरिभक्त पारायण। भारत महाराज रेवाळो सोनापूर तांडा। और साथोसाथ हरिभक्त पारायण रेवाळ भागवत महाराज सोनापूर तांडा। हरिभक्त पारायण नामदेव महाराज कोरवाडी तांडा, ई दुसरा भजन हेवाळ छ। ई दुसरे भजन हेवाळ छ, तो संपूर्ण तांडेमाईर नगरवासी सूचना छ, भजन चालू वेरी छ, भजने सारू सामील व्हाय सारू मोटपेटा कृपा करो। बाबा, दिनांक 30/12, दिन शनिवार, बापू छोड जान चले लगनी। ओर आत्मा चिरकाळ शांती लाभणू करतानी भगवान वंदन करतानी आपणे भजन सुरुवात करायचं। कारण की इथं बोल सद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगज्जननी जगदंबा मातोश्री की जय। धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। बाळासाहेब महाराज की जय। बोल भाई सब संतन की जय। बाबू, सेवा भाया, गोर समाजेरो तूची मालक, तारे हाते सारी विशेष सदा मोतीवाळा। आणि काई? बाबू सेवा भाया 11 वर्ष उमरेम बापेर हाते दिनो। याडी बापेर सेवा कीदो। आणि काई? संत केम लगे, याडी बापे आवडा देव कती छेनी। याडी बापे देव कती छेनी काई? पंढरी जर घडायचे बाबू, तो याडी बापे कृपाती घडायचं। आणि काई? सेवा भाया याडी बापे सेवा कीदो। ग्रंथाने वर अजून चालेल नाम येऊ नाम। ग्रंथाने आपणे भजन करते बाबू, आपणे कार्यक्रम उरकाला, कोणी काही। ग्रंथाने भजन काय को बाबू? आज बापू छोडतानी चलेगो। आज तो 12 दन वेगे, 13 दन वेगे, सवार 14 दन वेगे। केनी दिकारो कोनी दिकारो। करन बापून वंदन करावं ना। ए तारीख 30 न तेरी वार रे। ए बापू तोर घरे दार रे। ए तारीख 30 न तेरी वार रे। ए तारीख 30 न थोडी काढेल ना। वळा थोडं वळा। शनिवार। नायक बापू काय केली तो रे? रे, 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 खिचाईन, खिचाईन। पामोस रे गोरे बाबू, कोनी काई? आज प्लस तिकीट काढो रे नायका तू। तू होटो भरो, होटो भरो। धंदा घ्यायचा। तारीख काळेरी उडी पडगी रे। कोनी काई? काळ घेरले को नायक बापून। कोनी काई? तो होटो आहे को नायक। जसे प्रकारे गाडी येतात तिकीट फाटलो बाबू। चालू, चालू। अहो, तिकीट पुन्हा सुटत नाही। अशा प्रकारे नायक सोडताना वर होईना ना त्याचा। जने तिथं बितन जायचं। पण नायक यारी मने मने विचार करायचं। शाबास। जने तिथं बितन जायचं। पण मारो नायका मन कधी दिसारो कोनीच। आज मंडप खालो दिसारो, खालो दिसा। उठाच कोनी। ए पळी गणगोत भेटोच। कोनी काई सगाशे आन भेटीच, गणगोत आन भेटीच। कोई पामा दिसारे म्हणजे भावकी भेटीच। तो नायक दिसारो कोनी तो तारी मोठा खालो दिसारो खालो। कोनी बाबू? ए, एक मत काही बाबू, उतरायच कोनी रे। आज जसे काही एखादी बॉल गाडी असते, वो गाडी चाक जर पडगी, तो वो गाडी आत धकसते। बाबू, अशा प्रकारे यार ये गाडी चाक पडगीच, पण जबाबदारी तिन्ही बालबच्चा नाकोच बाबू। कोनी काही? तिन्ही बालबच्चा नाकोच। कोनी काही? मग कायच कोनी? ए तीन बेटा न तीन बोडी। बाबू, तीन बेटाच, तीन बोडीच। कोनी काही? तारी तो माडी सुनी दिसच। बाबू, वा, वा। ई तार माडी हवेली आज सुनी दिसच। वा, वा। जिवाळो कुण लगाय मारो बाबू? वा, वा। कोनी काही, घर आज तारो ठालो दिस, ठालो। दिस। ए बेटी बेटारो, बेटो बेटारो। ए बाबू, हा। ए आज आंगणो दिस तारो ठालो, ठालो। बोल, बोल। आज दिसेनी किम देखो मारो रे। तारी तो मारी। तारी दिसे। ए जिवाळो कुणे लगाय मारो बापू। ए बेटी बेटारो, तो प्यारो। ए आंगणो तारो दिसो ठालो, ठालो। देखू केवडी दिसेनी मारो रे। बाबू। बाबा। तीन बालबच्चा मनेम विचार करेच। शाबास। हे बा। हा। आज तारे बिना मंडप हमारो ठालो छ रे। हा। आज आंगणो, आज 13 दन वेगे। बाबा। आज ये आंगणो ठालो दिसारो ठालो। दिस आहे आज, हा। उतराच कोनी रे बाप, काई कीदो? हा। ए कोडी कोडी तू दंडवेलो रे। ए सारे रो लगायो घोड़ो आई। या केरी चले गो पालो पालो मारो रे। ए पडी पडी तू दोन जोडो। महाराज कोनी रे, कोडी कोडी तू तो धनेन जोडो। कोनी काई? कोडी कोडी करता धन जोडो। वा, वा। संसारेरो पडो कोडो। वा, वा। आखरी ठालो चलेगो भ्या। वा, वा। कोनी काई? क्या लेकर आया था जगत में बंदे? क्या लेकर जाएगा रे? मुट्ठी बांध के आया था जगत में बंदे। वा, वा। हात पसारे जाएगा बाबू। वा। आपण काहीच कोनी लेन आये जगे माई। हा। अन काहीच कोनी ले जावा। हा। कोनी काई बाबू? करतानी आपले भजने कार्यक्रम थोडाशी विराम दे द्यायची भजने पाती माई। आई हुई भेट विठ्ठल चव्हाण, MR मामा सामती 11 रुपया देमायचा, धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ भीमराव राठोड, ये हमारे भ्या सामती 11 रुपया देमायचा, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात द्या। कोनी काई? करण केचा, तारी तो नारी। ए काळे रे जना बडी मोठी लाट। ए बापू चलेगो रे ओ वाटे। ए आयो ते जाणू लागो मारो रे। बाबू, एक काळेर लाट आवगी मोठ। वो लाटेम बापू चलेगो रे, वो वाटेम चलेगो, होटो मळो कोनी मळे आळो। अतरा बोलतानी आपले कार्यक्रम पूर्ण विराम देता बाबा। घणमे घणमेर भजने आमेलेच, काही चुकी बोली गे तमार खोळेम लेलो, करतानी केच। पोहरारो सेवा भाया पूजेला रे। ए पूजेला रे। हे उबोरी रो देता भाया पूजे। हे पूजेला रे। हो, सद्गुरु सेवालाल महाराज की जय।